छिगु, जिगु, झीगु, झी सकल नेवाःया मंकाः सः नेवाः युट्युब। नेवाः युट्युब। नेपाल संवत्। नेपाल संवत् नेपाःया मौलिक राष्ट्रिय संवत् खः। भिन्तुना दु भिन्तुना। भिन्तुना। नेपाल संवत्। थ्व संवत्‌या छ्यलाबुला ला नेवाःलिसें राज्य सत्ताय् च्वंपिन्सं नेपाःया धर्म, संस्कृति, पर्व, जात्रालिसें साइत स्वयेगु ज्याय् न्हापांनिसें छ्यला वयाच्वंगु संवत् खः। थथे खयाः नं थ्व संवत् थीथी कालखण्डय् वनाः ध्याकुनय् लिकुन। नेपाल संवत्‌या महत्व व थ्व संवत्‌यात कयाः इतिहासकार भुवनलाल श्रेष्ठ, अन्वेषक इतिहासकार डाक्टर कमल प्रकाश मल्ल, काशीनाथ तमोटपिन्सं अध्ययन अनुसन्धान यानाः न्ह्यःने हयेगु यायेवं थ्व संवत्‌यात कयाः यक्वसिनं अध्ययन अनुसन्धान यायेगु ज्या न्ह्याकल। छु खः ले नेपाल संवत्? नेपाल संवत्‌यात सरकारं मान्यता बी माः कि म्वाः ले? थ्व विषय नेपाःया समाजय् उगु इलय् दनावल। नेपाल भाषा मंकाः खलकं थ्व विषययात कयाः थीथी माग न्ह्यब्वसें दकलय् न्हापां नेपाल संवत् 1100 निसें न्हूदँया दिं सांस्कृतिक जुलुस पिथनाः आन्दोलनया रूप बिल। नेपाल संवत् 1100 निसें नेपाल संवत् 1110 तक अर्थात् 10 दँ तक मदिक्क न्हूदँया न्हि सांस्कृतिक र्‍याली पिथनाः आन्दोलन न्ह्याकेवं नेपाल संवत् 1111 य् वयाः न्हूदँ समारोह समिति नीस्वनेगु परम्परा न्ह्यात। थथे न्हूदँ समारोह समिति दकलय् न्हापां नेपाल संवत् 1111 य् नायःकथं प्राध्यापक सुवर्ण शाक्ययात नायः दय्काः दच्छि यंकं ज्याझ्वः यायेगु परम्परा न्ह्यात। थ्व परम्परा नेपाल भाषा मंकाः खलकं नेपाल संवत् 1131 तक न्ह्याकलसा थ्वयां लिपा न्हूदँ जनस्तरं न्ह्याकेगु कथं पद्मरत्न तुलाधर न्हापांम्ह नायःकथं नेपाल संवत् 1132 निसें नेपाल संवत् न्हूदँ राष्ट्रिय समारोह समितिया नामं न्यायेकेगु जुल। थुकिया नेतृत्व पद्मरत्न तुलाधर व समारोह समितिया पुलांम्ह नायः लक्ष्मीदास मानन्धरं यानादीगु खः। आः तक नं थुकथं हे जनस्तरं न्हूदँ समारोह समिति नीस्वनाः न्यायेका वयाच्वंगु दु। न्हूदँया आन्दोलनया सम्बन्धय् थन छतानिता खँ न्ह्यथनाच्वना। नेपाल संवत्‌या प्रवर्तक शंखधर साख्वाःयात कयाः प्रचार प्रसार हयेगु ज्या इतिहासकार भुवनलाल प्रधान व डाक्टर कमल प्रकाश मल्लं थीथी अनुसन्धानमूलक च्वसुत च्वयाः थुगु संवत्‌या प्रवर्तक शंखधर साख्वाः धकाः प्रमाणीकरण याःगु खः। बसन्तपुरय् जुइगु न्हूदँया सांस्कृतिक सभाय् दकलय् न्हापां मू पाहांकथं 2045 सालय् नेपाली कांग्रेसया सर्वमान्य नेता गणेशमान सिंह झायादीगु खःसा 2046 सालया जनआन्दोलन लिपा देय्‌या कार्यकारिणी प्रमुख जुयादीम्ह तत्कालीन प्रधानमन्त्री कृष्णप्रसाद भट्टराई झायादीगु खः। गुगु परम्परा थौं 2079 साल तक नं न्ह्यानाच्वंगु दु। न्हूदँया लसताय् राष्ट्रपतिपाखें दकलय् न्हापां भिन्तुना बीगु परम्परा देय्‌या न्हापांम्ह राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादवलिसें न्ह्याःगु खः। 2046 सालं प्रजातन्त्र वये धुंकाः दकलय् न्हापां सरकारपाखें आर्थिक ग्वाहालि यायेगु परम्परा तत्कालीन प्रधानमन्त्री सूर्यबहादुर थापाया पालंनिसें न्ह्याःगु खः। राजनीतिक रूपं पार्टीया नामं दकलय् न्हापां न्हूदँ न्यायेकेगु परम्परा तत्कालीन माले पार्टी, थौंकन्हय् एमाले पार्टीं न्ह्याकूगु खः। नेपाल संवत्‌या प्रवर्तक शंखधर साख्वाःयात तत्कालीन प्रधानमन्त्री कृष्णप्रसाद भट्टराईया पालय् राष्ट्रिय विभूति घोषणा याःगु खःसा नेपाल संवत्‌यात नेपाःया राष्ट्रिय संवत्‌या घोषणा दकलय् न्हापां प्रधानमन्त्री जुयादीगु इलय् पुष्पकमल दाहाल प्रचण्डं घोषणा याःगु खः। नेपाल संवत्‌यात स्थानीय तहया सरकारय् येँ महानगरपालिकाया तत्कालीन मेयर विद्यासुन्दर शाक्यं छ्यलाबुलाय् हःगु खःसा महानगरपालिकाया गुलि नं औपचारिक ज्याझ्वः जुइगु खः, उकी नेपाल संवत्‌यात छ्यलेगु याना हःगु खः। नेपाल संवत्‌या तिथिपौ थिमिया नेपाल संवत्‌या अभियन्तापिन्सं पिथंगु खःसा शंखधर साख्वाःया न्हापांगु किपा पशुपति दुने तयातःगु झ्वाताया लिधंसाय् पित हःगु खः। नेपाल संवत्‌या प्रवर्तक शंखधर साख्वाःयात कयाः दकलय् न्हापां उपन्यास कथं च्वयेगु ज्या उपन्यासकार मल्ल के सुन्दरं यानादीगु खः। छिगु, जिगु, झीगु, झी सकल नेवाःया मंकाः सः नेवाः युट्युब। नेवाः युट्युब।